नमस्कार दोस्तों, वीडियो अगर अच्छा लगे तो वीडियो को एक लाइक और चैनल को सब्सक्राइब कर लें ताकि ऐसे ही मैथिली कॉमेडी आपके मोबाइल में सबसे पहले पहुंचे। ठीक है, चलिए वीडियो देखते हैं। बड़ी जोर के भूख लागल छै, कुछ नाश्ता पानी भए जतियै ने। अरे छोरा, अरे कने गेलही रे? के एलन पप्पा? तोरा नहीं ने बोलेने छियै जे तू झट से घर से निकल के चलि आबै छी। छोरा छोरा जे गजै छौ तबे ने आबै छियै। अरे ई हमर ई नहि याद समझाबै छियौ। अरे ई हमर कोड भाषा छियै, तोर माय के बोलबै वाला, समझली? अइलो अइलो कोट बड़े बोले बड़ी गाँव छोरा चल लेथन। की बात छै, कोन बात का बहस भए रहल छै? अरे वो हम कह रहियो कि घर में कुछ खाए खुले नहीं छै। मानव यार ना घर में कुछ रह दे छै। अच्छा ठीके छै, जाइ छियै समोसे ले आबै छियै खाए ले। हाँ जाना अपन पेट भरे में रहे छो। पप्पा समोसा चोरा खोले छै। हे हट, पूरा गांव के मक्खी चल गेलै सार। हम दूगो समोसा में केकरा केकरा देबो हैं? रुक सार, पहिने खाबे दे, खाबे दे पहिने, तब बचतो तो दे देबो, समझली? हट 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 हट, हमर समोसा। पप्पा दूगो समोसा आनले छौ। अब हाँ समोसा आनले छियै दूगो। अरे तू नहीं ने बुझै छी, ई समोसा दूगो कुटुम के लिए आयल छै, दूगो कुटुम आ रहल छै, बुझली? हैं पप्पा दूगो कुटुम आ रहल छै? कुटुम अब, हाँ बतबै छी। आब एकरा कोन बहाना बनैये? कोनो बहाना तऽ बनबे नहीं दे, नहीं तऽ समोसा एकरो दैल पड़ि जेतै। हाँ अरे अरे देख, एगो तोर मायक भाई आबै छौ आ एगो हमर सार आबै छै, ओकरे लिए ई दूगो समोसा मंगेने छियै, बुझली? तब एगो काम कर पप्पा। की? एगो समोसा आरू मंगा ला। एगो समोसा आरू कहने? कनी के गोमरो मामू आबि रहल छै। हैं? ई चिल्लर मारा हमरे ने बच्चा की कोई समझ लागे छै। सीधा सीधी नहीं बोले है छो कि एगो हमरो समोसा दियो। तऽ सीधा सीधा रहथियो नहीं ने। अले समोसे में आलू